नमः गोविन्दाय नमः अष्टवृक्षाय आदिम्या विश्वाय स्वः नारायणाय स्वः माधवाय स्वः गोविन्दाय नमः श्रीविक्रमोषीयेश वर्धनावधानोपराजनापुषोत्तम श्रीकृष्णाय नमः श्रीकृष्णभगवद्ब्रह्मणे नमः उत्तिष्ठन्तो भूतवेदे भार्गवदेशामधुरेण ब्रह्मकर्मसमारभे ओं भूः ओं भुवः ओं सुवः ओं महः ओं जनः ओं तपः ओं दत्तमस्मरेण मध्वदेवस्तदेमहे यो यानप्रचोदयात् भूमापूर्वदेशं ब्रह्मभवद्भवत्वं ममानुपूर्णेशमाभ्याकुलेशोमनमोऽस्ते श्रीमहाविष्णुराज्ञे ब्रह्मणात्मप्राप्ते वैवस्वतन्त्रे कलिते गुरुवाजिम्भो दीपे भक्तवशपत्रिणे भैरो लक्ष्मीभागे आग्ने गुणि आग्नेशे श्रीमन्तस्योत्तरीजलन्ने भगवान् मञ्जने भगवद्भागवताचार्यो श्रीमत्तमानयोगान् प्रभादि विश्वावसनावन्मत्रे उत्तरायणे ग्रीष्मऋतु आषाढमासे शुक्लपक्षे सप्तम्यामासे संयमासे शुभनक्षत्रेषु करणीयां विश्वायामस्यां सविगौतिमां तीव्रः गाद्येषु गोत्रोद्धवस्य रुक्मिणीसत्यभामासंयक्ति राजगोपालस्य आसस्य रुक्मिणीसत्यभामासंयक्ति महाराजगोपालस्वामी सन्निधौ यजमानस्य गोत्रस्य नामरिमुष्यामि गोत्रं देवस्य किरणकुमारनामदेवस्य स्वभावस्य त्रिवेणीकुसुमानामदेवस्य कुमार्याः कुमार्याः लोहान् सुनांस्य नक्षत्रमेंटि कुमार्याः भरणी नक्षत्रयुक्तास्त्रेर्यं च मम धर्मार्थ कामार्थ सिद्धं मम कुमार्याः नवनीत समतूक निवेदन महोत्सव समयेन श्री राजगोपालस्वामी अनुग्रह परिपूर्ण सिद्धं आयुष्याभे सिद्धं आयुरारोग्य सिद्धं अखंड ऐश्वर्याभे सिद्धं सकल अमृत विद्या अभिवृद्धि सिद्धं कुमार्याः लोहान् सुनामदेवस्य भरणे नक्षत्रस्थानां नवनीत समतोक निवेदन महोत्सవం करिष्ये మాకేదైతే ఎక్కువగాను పట్టిందలలో వస్తుంది నేను వెన్నపోస అనుకున్నాంలేండి కృష్ణుడికి వెన్నపోస కదా జయ జనార్దన కృష్ణ రాధికాపతే జన విమోచన కృష్ణ జన్మమోచన గరుడ వాహన కృష్ణ గోపికాపతే నయన మోహన కృష్ణ నీరజేక్షణ జయ జనార్దన కృష్ణ రాధికాపతే తారంగాలు ఆడేవాడు పిల్లన గ్రోవి ఊదేవాడు వచ్చాడమ్మా వెన్నెల దొంగోడు చూడరండమ్మా వచ్చాడమ్మా కృష్ణుడు రేపల్లె వాడల్ని त्रिवेणी कुसुमानामदेवस्य लोहान् सुनामदेवस्य भरणे नक्षत्राणां चामस्थैर्यं च भयायरार्तिप्रियावचनं नवनीत समतोक निवेदन महोत्सवे सर्वदा वेचनमस्यैवानश्च गोत्रसनामदेवस्य नागोत्रोद्भवस्य श्रीनिवासरामदेवस्य भाग्यलक्ष्मीनामदेवस्य सह कुटुम्बानां चामस्थैर्यं च भयायरार्तिप्रियावचनं
श्री रुक्मिणी सत्यभामात्रेराज भीर्गो कालत्वां ध्यानं समुच्चान ओम केशवाय नमः ओम नारायणाय नमः ओम माधवाय नमः ओम गोविन्दाय नमः विष्णवे नमः सूर्याय नमः विक्रमाय नमः महाय नमः केदाराय नमः बरणे नमः वृंदावनं संतान तुलसीनाम भूषणं समंतरं महत्वं करणाराय नात्यां बुद्ध्याष्टामदनमाय परमपुरुषं कातु चारु नलय साधन संसार में कंसार पुरा जन्मकाम कनार ब्रह्मकारि कृष्णा विष्णु नारिकेल कदली बल भगवद नवनीत नैवेद्यं समर्पयामि ओम प्राणाय स्वाहा ओम वाणाय स्वाहा ओम ज्ञानाय स्वाहा ओम प्राणाय स्वाहा ओम समराय स्वाहा ओम आलियं पादो प्रक्षालयामि ओम पुदी बले रेता नवले सैतु मुक्ताय चूले सैतु तांबूलं विदुजनामि तांबूलं श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव प्रजतिष्ठति श्रीर्वच्शिष्यमारोग्यमस्तु धान्यं धनं वसुं बहुपुत्रलाभं सरसंवत्सरं दीर्घमायुः आयुष्यावृद्धस्तु श्रीराज जय जनार्दना कृष्ण राधिकापते जन विमोचना कृष्ण जन्म मोचना भक्तदासना कृष्ण हरसुनी सदा कादु निंतेना कृष्ण सलहेया विभो गरुड वाहना कृष्ण गोपिकापते नयन मोहना कृष्ण नीरजेक्षणा जय जनार्दना कृष्ण राधिकापते जन विमोचना जन्म मोचना गरुड वाहना कृष्ण गोपिकापते नयन मोहना कृष्ण नीरजेक्षणा जय जना